बुतराश मदीह हाशमी किस्त नंबर 12 लिखारी ऑनलाइन मैगजीन में खुशामदीद। कहानी शुरू करने से पहले आप लोगों से रिक्वेस्ट है कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन को क्लिक कर लीजिएगा ताकि आपको नोटिफिकेशंस सारी वीडियो के मिलते रहें और कमेंट में हमें नावल के बारे में राय ज़रूर दीजिएगा और अगर वीडियो पसंद आए तो इसको लाइक भी कर लीजिएगा और शेयर भी कीजिएगा। तो चलें जी, हम लोग नावल स्टार्ट करते हैं। उसने फाइनल नज़र डाली और मुस्कुराया। ये आर्ट कमाल का था। सफ़ेद लिबास में एक नाचती हुई लड़की। ये पेंटिंग बहुत अच्छे दाम में बिकने वाली थी। उसने ब्रश नीचे रखे। कुछ ही दिनों में वो लंदन चला जाएगा। सोचते-सोचते वो पीछे मुड़ा तो पूरी तरह चौंक गया। दरवाजे के साथ सुकून से टेक लगाकर जिब्राइल खड़ा था और वो बहुत संजीदगी से उसे देख रहा था। उसे एहसास तक न हुआ उसके आने का। दरवाज़ा बंद था। वो उसे देख रहा था। उसके गले में गिल्टी उभर कर गायब हुई। अच्छी तरह जानता था वो किस नीयत से आया है। तुम यहाँ कैसे आए? बमुश्किल वो बोल पाया था। जिब्राइल खामोश रहा। तो तुम जाओ यहाँ से वरना अच्छा नहीं होगा। उसका हलक सूख गया। मैंने कहा था मैं तुम्हारा पीछा नहीं छोड़ूंगा। वो ज़रूरत से ज़्यादा संजीदा और पुरस्कार नजर आ रहा था। तुम निकलो यहाँ से वरना। उसने हाथ उठाकर कहा, साथ ही नजरें घुमाकर देखा। भागने के कितने इम्कान हैं। तुमने मेरी बीवी की तस्वीर बनाई। मुझे भी दिखाओ। सीने पर हाथ बांधे वो संजीदगी से बोल रहा था। मैंने कुछ नहीं बनाया। उसके माथे पर पसीना आया। जिब्राइल चलता हुआ ऐन उसके सामने आ रुका और जोरदार मुक्का उसके मुंह पर रसीद किया। वो भी संभल नहीं पाया था कि उसने पेतर पे 4 मुक्के और रसीद किए। फिर करीब रखा रंग आलूद कपड़ा उसके मुंह पर कस के बांध दिया। फिर गर्दन से पकड़कर उसे खिड़की के करीब ले आया। वो निढाल हो चुका था। जिब्राइल ने खिड़की का पट खोला। उसका अंदर हाथ रखकर शदीद ज़रब लगाई और उसकी दिल खराश चीखें दब कर रह गई। हाथ बुरी तरह से जख्मी हो गया। जिब्राइल ने इसका हाथ अपने हाथ में पकड़ा। इन हाथों से तुमने तस्वीर बनाई थी ना? इतना कहते ही जिब्राइल ने उसकी उंगलियों के एक झटके से मोड़कर तोड़ दिया। वो दर्द की शिद्दत से चीखता जमीन पर बैठता चला गया। जिब्राइल ने उसकी उंगली का एक एक जोड़ तोड़ दिया। दूसरे हाथ का भी यही हशर किया। वो सब छोड़ चुकी थी। तुम्हारी वजह से उसके किरदार पर उंगलियां उठी हैं। क्या लगा था मैं तुम्हें माफ कर दूंगा? उसने बालों से पकड़कर उसका चेहरा ऊपर उठाया। वो नीम जां हो चुका था। मैंने तुम्हारी वजह से अपनी रूह को खो दिया। एक जिंदा लाश की तरह जी रहा हूं मैं। तुम्हें कैसे सुकून से जीने दूंगा? बहुत शौक है ना तुम्हें सच बोलने का? उसने सर हिलाते हुए जेब से चाकू निकाला। वो चाकू देखकर चिल्लाने लगा। कुछ देर पहले वो नीम जां था मगर तकलीफ के एहसास से वो एक बार फिर चिल्ला उठा। वो अपना सर नफी में हिला रहा था मगर सब बेसुध था। इसका मुंह खून आलूद हो चुका था। जबान का आधा टुकड़ा कारपेट पर गिरा हुआ था। जिब्राइल ने खंजर साफ किया और जिस रास्ते से अंदर दाखिल हुआ वहीं से बाहर आ गया। वो पीछे चिल्ला रहा था मगर उसे कोई परवाह नहीं थी। घर आया तो मोमना के कमरे का दरवाजा खोला। वो वहां नहीं थी। मुलाजमा कारपेट पर सो रही थी। उसने मुलाजमा को आवाज देकर जगाया तो वो हड़बड़ा कर उठी। जिब्राइल ने मोमना के बारे में पूछा तो उसका मुंह देखने लगी। जिब्राइल ने उसे खड़े खड़े नौकरी से निकाल दिया। एक बच्ची तक तो वो संभाल नहीं सकी। खुद वो सारे घर में तलाश कर सक चुका था। परेशान सा किचन में आया तो वो फर्श पर सो रही थी। उसकी जान में जान आई। जिब्राइल ने उसे उठा लिया। वो हैरान था। कमरे से निकलकर वो यहाँ कैसे आ गई? कमरे में आकर वो सोच रहा था, कहीं नींद में चलने तो नहीं लगी? अगले दिन वो उसे डॉक्टर के पास ले आया। वापसी पर उसे इस्लामाबाद से कॉल आई। वो जल्दी पुलिस स्टेशन पहुंचने का बोला गया। मोमना को सारफ की तरफ छोड़कर वो इस्लामाबाद के लिए निकल आया। पुलिस वालों को एक लाश मिली थी और वो शनाख्त के लिए उसे बुला रहे थे। सुल्तान ने तो साफ मना कर दिया था। सारी रात वो दुआएं करता रहा। लाश रूकी ना हो। उसके फोन पर सरगाम की कॉल आ रही थी। उसने फोन कान से लगाया। कैसे हो? उसने स्टेरिंग घुमाते हुए कहा। क्या आप मुझसे मिलने आ सकते हैं? वो बहुत उदास लग रहा था। क्या हुआ? उदास क्यों हो? डैड मुझे न्यूयॉर्क भेज रहे हैं। कल फ्लाइट है मेरी। जाने से पहले आपसे मिलना चाहता हूँ। उसकी आवाज़ भारी थी जैसे वो बहुत रोया हो। वो ऐसा क्यों कर रहे हैं? जिब्राइल ने अपना गुस्सा जब्त करते हुए कहा। बस आप मुझसे मिलने आ जाएं। बाबा मुझे आपकी बहुत याद आ रही है। अच्छा, मैं इस्लामाबाद में हूँ। कुछ काम है मुझे। इसके बाद मैं तुमसे मिलने आऊँगा। पार्क में आ जाना। कुछ देर बाद वो उससे बात करता रहा फिर फ़ोन बंद कर दिया। वो जानता था सुल्तान ऐसा क्यों कर रहे हैं मगर वो क्या कर सकता था। पुलिस स्टेशन गया। एसएचओ ने प्लास्टिक का थैला उसके सामने रखा। ये सामान है, आप शनाख्त कर लें। लाश तो नाकाबिले शनाख्त है।
रोड एक्सीडेंट में चेहरा मसा हो चुका है। जिब्राइल ने एक नज़र प्लास्टिक के बैग से नजर आती स्याह चादर को देखा। वो उसे पहचानता था। इस ब्रांड की शाल खुद लेकर आया था। कांपते हाथों से उसने बैग खोला, अंदर से चादर निकाली, साथ ही अंगूठी भी। उसे अपने दिल में एकदम से दर्द महसूस हुआ था। दोनों चीजें रूह की थीं। दिल मानने को तैयार नहीं था। एसएचओ ने उसके कंधे पर हाथ रखकर तसल्ली दी, मगर पूरी दुनिया की तसल्लियां भी उसका दुख कम नहीं कर सकती थी। कितनी ही देर शॉल को आंखों से लगाए वो रोता रहा। एक उम्मीद थी जो आज टूट गई। वो अभी तक उस उम्मीद पर जिंदा था। एक ना एक दिन उसे ढूंढ लेगा। अब वो किस तसल्ली के सहारे जिंदा रहे। खुदा उसे अपने लिए मौत मांगता, अगर उसे अपनी बेटी की परवाह ना होती। कुछ देर बाद वो मुर्दा खाने में आए। उसने सफेद चादर के अंदर से हाथ निकाल कर देखा। लंबी मखरूती उंगलियां, गोरे नाजुक से हाथ जो सर थे। उसने घबराकर हाथ छोड़ दिया। चेहरा देखने की जरूरत ही नहीं थी। वो पहचान चुका था। उसे अपना दम घुटता हुआ महसूस हुआ। वो उल्टे कदम कमरे से बाहर निकल गया। पार्क में वो बेंच पर बैठा हुआ था। उसके साथ जरगाम हुडी में मुंह छुपाए गर्दन झुकाकर बैठा था। दोनों रूह की मौत पर अफसुर्दा थे। उसने कब्र बनाने का बोल दिया। रूह की तदफीन के बाद वो यहाँ से चला जाएगा। असल वजह क्या है? जिब्राइल ने बात का आगाज किया। वो मुझे आपसे दूर रखना चाहते हैं और उसने बात अधूरी छोड़ दी। और और मोमना से भी, उसने मुश्किल से कहा। जिब्राइल ने सख्ती से आंखों को मींचा। तुम्हें उनका फैसला खुशी-खुशी मान लेना चाहिए। बाबा हैं वो, और दूर रहने से मोहब्बत कम नहीं होती। मैं तुमसे इतना ही प्यार करता रहूँगा, जितना आज करता हूँ। जिब्राइल ने इससे इसका सर खुद से लगाया। वो मुझे भूल जाएगी, भारी आवाज़ में उसने अपना खौफ बयान किया। तुम दोनों के लिए यही बेहतर है, ज़रग़ाम। अब वक़्त पहले जैसा नहीं रहा। लाला अब कभी नहीं मानेंगे, और ना ही अब मैं ऐसा चाहता हूँ। मोमना का तुम्हें भूल जाना ही बेहतर है। तुम अपनी तालीम मुकम्मल करो। तुम भी भूल जाना मोमना को। जिब्राइल उसे समझा रहा था और वो खामोशी से सुन रहा था। अम्मी ने मुझसे वादा लिया था, मैं मोमना को कभी नहीं छोड़ूंगा, आपके कहने पर भी नहीं। उसने दो टोक कहा, उठकर चला गया। जिब्राइल कुछ देर उसे देखता रहा, फिर वो भी उठ गया। मगरिब के वक्त रूह को दफनाकर वो लाहौर देर से पहुंचा। मोमना सोई हुई थी। वो जब सारम के घर गया, हर बार की तरह वो इसका शुक्रिया अदा करता मोमना को उठाकर ले आया। घर आकर वो अपने कमरे में जाने की बजाय बेसमेंट में आ गया, जहाँ रूह का सारा सामान रखा हुआ था। उसने मोमना को बेड पर डाला और खुद रूह की एक-एक चीज़ को पकड़कर अपने दाँत होंठों से लगा रहा था और बुलंद आवाज़ में रो रहा था। कल सुबह उम्मीद से खाली होगी। ज़िंदगी फिर से एक रूटीन पर आ गई। ज़रगाम को 5 साल हो चुके थे अमेरिका गए। वो एक बार भी पाकिस्तान नहीं आया था, मगर जिब्राइल से बात करता रहता था। मोमना अब 11 साल की हो चुकी थी। हर साल वो स्कूल में टॉप करती थी। जैसे-जैसे वो बड़ी होती जा रही थी, बिल्कुल रूह की तरह लगने लगी थी। मगर इसका मिज़ाज रूह जैसा नहीं था। बहुत मूडी थी। वो जल्दी गुस्सा करने लगती। सरगम को सख्त नापसंद करती थी, क्योंकि वो उसके बाबा का लाडला था। वो वीडियो कॉल पर वो जिब्राइल के साथ बैठकर उसे नागवार नज़रों से घूरती रहती। जिब्राइल इसकी नापसंदीदगी से वाकिफ़ था, मगर वो सरगम की बेतहाशा पसंदीदगी से भी वाकिफ़ था। वक़्त तेज़ी से गुज़र रहा था। स्कूल ख़त्म हुआ तो वो कॉलेज आ गई। अब वो रोज़ सड़क पर कोई न कोई पंगा लेने लगी थी। हर काम में टांग अड़ाना उसने अपना फ़र्ज़ समझा हुआ था। कॉलेज के साथ-साथ वो फाइटिंग क्लासेस भी लिया करती थी। मगर जब वो कॉलेज और सड़कों पर आवारा लड़कों के दाँत तोड़ने लगी, जिब्राइल को अपने फ़ैसले पर सख़्त अफ़सोस हुआ। जब भी उसे मना करता, ऐसे-ऐसे दलाइल देती, वो चुप होकर रह जाता। वो बिल्कुल रूह की कार्बन कॉपी बन चुकी थी, मगर इसका मिज़ाज साबित करता था वो मोमना ही है। एक दिन जब वो घर आई तो यूनिफ़ॉर्म खून आलूद था। जिब्राइल उसे देखकर घबरा गए, मगर उसने सुकून से बताया, रास्ते में इसका झगड़ा हो गया था। एक बाइक वाले ने छोटे बच्चे को ज़ख्मी कर दिया, ऊपर से इस पर चिल्ला रहा था। जिब्राइल ने अपना सर पीट लिया। वो इसका चेहरा साफ करते हुए उसे सख्त सुना रहे थे और वो सुन रही थी। जिब्राइल ने फैसला कर लिया, वो अब लाहौर नहीं रहेगा। 1 महीने के अंदर-अंदर वो इस्लामाबाद शिफ्ट हो गया। मोमना यहाँ आने के लिए हरगिज़ तैयार नहीं थी, मगर जिब्राइल ने उसकी एक ना सुनी। इस्लामाबाद भी उसे पसंद आ ही गया। यूनिवर्सिटी में उसे स्कॉलरशिप मिल चुकी थी। वहाँ उसकी मुलाकात असदुल्हानिया से हुई। अब वो कम झगड़े करती थी। 12 साल बाद ज़रग़ाम पाकिस्तान आ रहा था। जिब्राइल ने उसे घर का एड्रेस समझा दिया। वो यूनिवर्सिटी थे जब वो घर आया। अभी उसने दरवाजे पर दस्तक देने के लिए हाथ उठाया ही था कि दरवाज़ा खुल गया। उसके सामने मोमना थी। खुली सी शर्ट में मलबूस बालों का जूड़ा गर्दन पर पड़ा हुआ था।
चेहरा बिल्कुल साफ, मॉम जैसा। वो हैरान-सा उसे देख रहा था। कुछ ही देर में उसे अंदाज़ा हो गया वो नींद में है और घर से बाहर जाना चाहती है। मगर सरगाम रास्ते में दीवार बनकर खड़ा था। उसने मोमना का रुख मोड़ा तो वो अंदर की जानिब चलने लगी। ज़रगाम ने दरवाज़ा लॉक किया। अब वो सोफ़े पर बैठी थी या फिर सो गई थी। उसने घर पर तफसीली नज़र डाली, फिर फ्रिज खोलकर पानी निकाल कर पिया और जिब्राइल को कॉल की। आधे घंटे बाद वो दोनों ड्राइंग रूम में बैठे चाय पी रहे थे। ज़रगाम का कद जिब्राइल से भी ज़्यादा लंबा था और अब वो हैंडसम लगता था। मोमना नींद से उठ गई थी, रूखा सा सलाम करके अपने कमरे में चली गई। जिब्राइल ने उसके लिए खाना बनाया। रात के खाने पर वो नक्शे से तैयार बैठी थी। हर चीज़ बता रही थी, उसे सजने का कितना शौक है। ज़रगाम को एकदम से नाकवारी हुई। उसे तो वो सादा सी हुलिये वाली मोमना पसंद थी। रात को जब वो जाने लगा तो जिब्राइल से पूछ रहा था, क्या मोमना इसी हुलिये में बाहर जाती है? जिब्राइल ने आंखें सुकेड़ कर उसे देखा। ज़रगाम ने खामोश रहने में ही आफियत जानी। जैसे ही वो गया, मोमना ने साफ बता दिया। ज़रगाम सुल्तान उसे कितना ज़हर लग रहा था। साथ ही सुना दिया, जिसके माँ-बाप हमारे नहीं बने, उनका बेटा क्या बनेगा? जिब्राइल ने उसे कोई जवाब न दिया। 2 दिन बाद वो फिर जिब्राइल के घर बैठा था। इस बार मोमना जाग रही थी। दरवाज़ा खोलकर बेसाख्ता उसके मुँह से सलाम निकला। सरकार ने सर के इशारे से जवाब दिया। बिना इसकी इजाज़त लिए वो अंदर आ गया। मोमना ने दरवाज़ा ज़ोर से बंद करके अपने गुस्से का एहसास दिलाया मगर उसे कोई परवाह नहीं थी। वो पुरसुकून सा चलता अंदर आया। फ्रिज खोलकर पानी की बोतल निकाली और गिलास में पानी डालकर पीने लगा। मुझसे बोल देते। वो किचन में उसके सामने खड़ी बोल रही थी। मैंने सोचा कहीं तुम मुझे पानी पिलाने से इनकार ना कर दो। खाली गिलास धोकर उसने वापस स्टैंड पर रख दिया। वो उसे हैरत से देख रही थी। अगर तुम्हें बुरा लग रहा है तो मुझे चाय या फिर कॉफ़ी पिला दो। मुझे दोनों ही नहीं बनानी आती। मोमना से मोमना ने दो टोक जवाब दे दिया। चलो, मैं बताता हूँ चाय कैसे बनाते हैं। वो कुर्सी घसीट कर बैठ गया। मोमना मुठियाँ भींचकर सॉसपैन निकालने लगी। ज़रगाम बताता रहा और वो बनाती रही। कुछ ही देर में उसके सामने मग पड़ा था। उसने पहला घूंट भरा। कच्ची चाय, तेज चीनी और कड़वी पत्ती बमुश्किल उसने हलक से नीचे उतारी। उसे साफ पता चल रहा था इस लड़की के हाथ में कोई जायका नहीं, मगर उसने कुछ कहा नहीं। चुप करके पीते रहा। जैसे ही कप खाली हुआ, वो कुर्सी से उठी। मुझे लगता है तुम्हारे डैड वेट कर रहे होंगे और बाबा तो पता नहीं कब आए। तुम क्या करोगी बैठकर? मैं चाइनीज़ राइस बनाऊँगा, मैकरोनी बनाऊँगा और खाऊँगा तुम्हारे साथ। आखिर तुम कज़न हो मेरी। मुस्कुराकर वो कहता उठ गया। तुम्हें कुकिंग आती है? वो हैरत से बोल रही थी। 12 साल हो गए मुझे अकेले रहते। अब तो मैं अच्छा खासा घरेलू इंसान बन गया हूँ। फ्रिज खोलकर वो चीज़ों का जायज़ा ले रहा था। जिब्राइल ने कल ही सब्जियाँ लेकर रखी थी, क्योंकि आज उसने ज़रगाम के लिए चाइनीज़ बनाने थे, मगर वो जल्दी घर नहीं आ सका। मुझे तो कुछ भी बनाना नहीं आता। बाबा सिखाते ही हैं, मगर मैं भूल जाती हूँ। वो चेहरा हाथों पर गिराए उदासी से बोली। तुम ये सब्जियाँ काटो, मेरे साथ मिलकर, ताकि जल्दी काम हो सके। मोमना उसके हाथ से छुरी पकड़कर बोली। तुम्हें कहानियाँ अच्छी लगती हैं? मोमना ने पूछा। हाँ, लगती हैं। बचपन में बाबा से सुनता था रोज़। वो महारत से छुरी चलाते हुए बोला। फिर तो तुम्हें कहानियाँ बनानी भी आती होंगी? वो दिलचस्पी से पूछने लगी। बनानी तो नहीं आती, मगर तुम कहोगी तो बनाकर सुना दूंगा। वो दोस्ताना अंदाज में बोला। अच्छा, ठीक है, सुनाओ फिर मुझे कहानी। जरगाम खामोश हो गया और सोचने लगा। कुछ वक्त ऐसे ही गुजर गया। अब बोलो भी, उसने उकताकर पूछा। अच्छा बाबा, रुको तो, सोचने तो दो। जरगाम ने नरमी से कहा। अच्छा, मैं सुनाता हूँ। एक खूबसूरत से मुल्क में एक खूबसूरत सी शहजादी रहती थी, जिसके लंबे से बाल थे। मेरे जैसे? वो जल्दी से बोली। तुमसे थोड़े कम अच्छे। वो मुस्कुराया। अच्छा, आगे बताओ। वो बेसब्री से बोली। शहज़ादी का नाम तिलिस्म था। वो बहुत खूबसूरत थी। जो उसे देखता, सहरज़दा हो जाता। बहुत बहादुर थी। किसी से डरती नहीं थी। ना किसी इंसान से, ना किसी हैवान से। फिर एक दिन महल में जश्न मुनक्किद हुआ, शहज़ादी की सालगिरह का। बड़े-बड़े मुल्कों से शहज़ादे और सभी शहज़ादे शहज़ादी को देखकर शादी की ख्वाहिशमंद हो गए। मगर वो सबसे शादी कैसे करेगी? मोमना ने हैरत से टोका तो ज़रगाम सख्त बदमज़ा हुआ। चुप करके सुनो, अब बोलना मत। उसने डाँट दिया। वो मुँह बनाकर उसे देखने लगी। शहज़ादी ने किसी की पेशकश को कबूल न किया, मगर एक रूमी शहज़ादे से उसे मोहब्बत हो गई और बादशाह ने दोनों की शादी तय कर दी। फिर एक दिन महल में एक नजूमी आया। उसने आकर बताया, शहज़ादी बादशाह की बेटी नहीं है, बल्कि एक जादूगरनी की बेटी है। ये बात सुनकर पूरे मुल्क में बगावत हो गई। बादशाह सख्त परेशान था।
پھر تحقیق کروائی گئی تو پتہ چلا اصلی شہزادی کو جادوگرنی لے گئی تھی اور اپنی بیٹی کو محل میں چھوڑ گئی۔ عوام نے مطالبہ کیا کہ شہزادی کو پھانسی دے دی جائے۔ شہزادہ اس بات سے لا علم تھا۔ اس کی غیر موجودگی میں شہزادی کو پھانسی سنا دی گئی۔ شہزادی پھانسی کے گھاٹ پر موجود تھی جب گھوڑے پر سوار ہو کر شہزادہ آیا۔ اس کے ساتھ وہ نجومی بھی تھا۔ سب لوگ حیرت سے اسے دیکھ رہے تھے۔ شہزادہ غصے سے نیچے اترا اور شہزادی کو پھانسی کی گھاٹ سے نیچے اتار لیا۔ یہ سراسر گستاخی تھی، مگر شہزادی کو کسی کا ڈر نہیں تھا۔ بادشاہ نے اس حرکت کی وجہ دریافت کی تو شہزادے نے کہا، یہ نجومی جھوٹا ہے اور اس کی تحقیق بھی۔ شہزادی طلسم اصلی شہزادی ہے، اس نے بادشاہ کو یاد دلایا۔ ایک بارگاہ میں شکار کے دوران انہیں ایک لکڑہارے کی بیٹی سے محبت ہوئی تھی۔ وہ اسے اپنا نہیں سکتے تھے، تب انہوں نے چھپ کر اس لڑکی سے شادی کر لی۔ کچھ ہی عرصے بعد انہیں تخت مل گیا، مگر وہ اس لڑکی سے ہی محبت کرتے تھے۔ ان کی شادی ایک شہزادی سے ہو گئی، مگر وہ ماں نہیں بن سکتی تھی۔ یہ بات شہزادی کے علاوہ کوئی نہیں جانتا تھا۔ ایک دن شہزادی کی ملاقات بھی لکڑہارے کی بیٹی سے ہو گئی، جو کہ ماں بننے والی تھی۔ شہزادے نے اسے اپنی ساری کہانی بتائی۔ لڑکی سمجھ گئی، قسمت اس کی اولاد کو اپنا مقام دینا چاہتی تھی۔ لڑکی شہزادی کو اپنا بچہ دینے کے لیے مان گئی۔ شہزادے نے جھوٹی خبر پھیلا دی کہ وہ ماں بننے والی ہے۔ اس طرح جب ولادت کے وقت وہ لڑکی اپنی شہزادی کو دے گئی اور بادشاہ سے بول دیا کہ اس نے مردہ بچہ پیدا کیا۔ اس طرح لکڑہارے کی لڑکی نے اپنی بیٹی کو محل بھیج دیا۔ یہ بات کسی کو نہیں پتا تھی، سوائے شہزادی کے خاص نجومی کو۔ سب کچھ ٹھیک تھا۔ پھر نجومی نے بادشاہ کی سلطنت کا سودا کر دیا۔ شہزادی کو مروانے کے بعد بادشاہ کو مروا دیا جاتا۔ ساری کہانی کھلنے کے بعد جب نجومی کا سر قلم کر دیا گیا اور شہزادی طلسم کی شادی روم کے شہزادے سے ہو گئی۔ بادشاہ کے مرنے کے بعد اس ملک پر خوبصورت شہزادی نے حکومت کی۔ اس نے کہانی ختم کی تو اٹھا کر دیکھا، زور کا دھچکا لگا۔ وہ ٹیبل پر سر رکھے سو رہی تھی۔ زرگام کو سخت افسوس ہوا، وہ کتنا مگن ہو کر سنا رہا تھا۔ پھر وہ مسکرایا اور اس کے ہاتھ سے چھری نکالی۔ پھر کتنی ہی دیر وہ مومنا کا چہرہ دیکھتا رہا۔ اس نے ہلکی سی دستک دی، اندر سے کمن کی آواز آئی۔ وہ دروازہ کھول کر اندر آ گئی۔ سلطان کوئی فائل کھول کر بیٹھے تھے۔ اس نے چائے ٹیبل پر رکھی تو انہوں نے سرسری سا دیکھا، پھر چونک کر دیکھا اور آخر میں غصے سے، میں آپ سے بات کرنا چاہتی ہوں۔ اس کا کانفیڈنس بحال ہو چکا تھا، وہ اب کنفیوز نہیں تھی۔ دیکھو لڑکی، میں تم سے کوئی بات نہیں کرنا چاہتا، بہتر ہوگا کہ تم میرے سامنے مت آیا کرو، وہ سرد سے انداز میں کہہ کر دوبارہ فائل میں مگن ہو گیا۔ زرگام آپ کو چھوڑ کر چلا جائے گا، بہتر ہے کہ آپ مجھ سے اپنا رویہ اچھا کر لیں۔ ویسے تو انا کے معاملے میں ہم دونوں ایک جیسے ہیں، مگر نہ جانے کیوں میرا دل نہیں کرتا آپ کے ساتھ ضد آزماؤں۔ آپ کو دیکھ کر بہت اپنائیت سی محسوس ہوتی ہے، مگر چھوڑیں، اب تو ہمارا روز کا آمنا سامنا ہونا ہے، تو بہتر ہوگا ہم ایک دوسرے کو قبول کر لیں۔ میری ماں کے ساتھ آپ نفرت کریں یا نہ کریں، مجھے فرق نہیں پڑتا، میں بھی اسے پسند نہیں کرتی۔ وہ سکون سے بول رہی تھی اور سلطان سن رہے تھے۔ انہیں احساس ہی نہ ہوا کب اس کے چہرے پر مسکراہٹ آ گئی۔ کل سے میں زرگام کا آفس جوائن کروں گی، بہتر ہوگا کہ آپ مجھے میری پراپرٹی کے پیپرز خود ہی دے دیں۔ وہ بات ختم کر کے باہر آ گئی، جہاں اس نے سینا کو ایکویریم کے پاس کھڑے دیکھا۔ وہ چلتی ہوئی اس کے قریب آئی۔ ویسے بہت جھوٹ بولتی ہیں آپ، کان کے قریب جا کر بولی، اور تم جھوٹ پر یقین کر لیتی ہو، سینا نے مسکرا کر جواب دیا۔ آپ بس سرجری کروا کر خود کو جوان رکھنے پر فوکس کریں، باقی سب آپ کے بس سے باہر کی بات ہے۔ وہ کندھے اچکا کر بولی اور کمرے میں واپس آ گئی۔ زرگام اپنی پیکنگ کر رہا تھا، اسے دیکھتے ہی بولا، تیار ہو جاؤ، تمہیں بابا کی طرف چھوڑ کر میں ایئرپورٹ چلا جاؤں گا۔ مومنا نے کوئی جواب نہیں دیا، وہ بھی اسے اگنور کرتا باتھ روم میں چلا گیا۔ اس کے جانے کے بعد اس کے موبائل پر کال آنے لگی۔ مومنا نے دیکھا پھر اگنور کر دیا، مگر فون مسلسل بج رہا تھا۔ اسے نہ چاہتے ہوئے بھی کال پک کر گئی۔ سر، عاشق نکل گیا لندن، اس کی موت کا سارا انتظام کر لیا تھا، مگر وہ ابھی آدھے گھنٹے پہلے ہی نکلا ہے۔ اس کے کچھ بولنے سے پہلے ہی وہ ایک ہی سانس میں ساری بات کہہ چکا تھا۔ مومنا حیران سے اس کی بات پر غور کر رہی تھی۔ ہیلو سر، آپ کیا سن رہے ہیں؟ وہ پھر بولا، وہ بزی ہیں، اس نے اتنا کہا اور کال کاٹ دی۔ یہ انسان کیا کرتا پھر رہا تھا؟ مومنا کو شک ہونے لگا، زرگام کچھ مشکوک لگ رہا ہے۔ کچھ دیر میں وہ تیار ہو کر باہر آیا۔ تم ابھی تک کھڑی ہو، سامان کیوں نہیں پیک کیا اپنا؟ وہ اسے دیکھ کر بولا۔ وہاں سب پہلے سے موجود ہے، اس نے سادگی سے جواب دیا۔ میں ایک ہفتے کے لیے جا رہا ہوں، تب تک کچھ الٹا سیدھا مت کرنا، کسی بھی فضول کام میں خود کو الجھانا مت، اگر کچھ ہوا بھی تو ولی سے کہنا۔ اس کی ساری نصیحتیں سن کر اس کے ماتھے پر بل پڑ گئے۔
मैं अपना जब अच्छा बुरा समझती हूँ, समझे तुम? हाँ, पता है मुझे तुम कितनी समझदार हो। वो तंज़िया बोला था। भाड़ में जाओ। वो दाँत पीस कर बोली। गुस्ताख बीवियों का ठिकाना जहन्नुम है। बैग को बेड से उतारते हुए उसने कहा, मैं तुम्हारी बीवी नहीं हूँ। वो चिढ़ गई। अच्छा, तो हो क्या हो ज़रा बताओ मुझे? अब वो उसके सामने था। मुझसे 10 कदम दूर रहकर बात करा किया करो ज़रख़ाम। गुस्से से सुर्ख़ चेहरा लिए वो कमरे से बाहर निकल गई। ज़रख़ाम के चेहरे पर मुस्कुराहट आई। उसने अपना फ़ोन उठाया, बैग पकड़ा, सोफ़े पर मोमना का फ़ोन और हैंडबैग नज़र आया। वो भी उठा लिया। रास्ते में वो मुँह बनाकर बैठी रही। वो उसे जिब्राइल की तरफ उतार कर चला गया। रास्ते में से रियाज़ की कॉल आ गई। कॉल बंद करके उसे अच्छा ख़ासा गुस्सा आया। मगर अभी वो जिस काम के लिए जा रहा था वो ज़रूरी था। वो ऑफ़िस को देख रही थी जो काफ़ी शानदार था। इस काम से फ़ारिग़ होकर सामने खड़े लड़के को देखा, जिसे वो वली के नाम से जानती थी, जो शक्ल से उसे चोर लगता था और उससे भी बढ़कर मीसना। तुम्हें यहाँ काम करते कितना अरसा हो गया? टेबल पर हाथ रखे पूछ रही थी। 1 साल हो चुका था, वली ने शाइस्ता अंदाज में कहा। सरखाम खुद क्यों नहीं संभालता ये सब? दिन में 200 गालियां दिए बिना और 20-25 घूंसे किसी को मारे बिना उसे कहाँ सुकून मिलता है? साथ ही झूठे इनकाउंटर किए बिना ये सब यहाँ जो यहाँ नहीं होता। उसने जलकर सोचा। इन्हें जॉब करना पसंद है, बिज़नेस में इनका दिल नहीं लगता, मगर बिज़नेस में वो सुल्तान साहब की बहुत मदद करते हैं। इसके अलावा अपने बिज़नेस के भी अहम मामलात वो खुद देखते हैं। अच्छा, एक बात बताओ, मगर ये बात हम दोनों के दरमियान में रहेगी। वो राज़दारी से पूछ रही थी। मैं पैसे लिए बिना कुछ नहीं बताता। उसने साफ मना कर दिया। मोमना उसे घूर कर रेगी। अच्छा बताओ, कितने पैसे चाहिए? मैं रिश्वत नहीं लेता, मेरे अकाउंट में ट्रांसफ़र करवा दीजिएगा। एक सवाल के 10,000 चार्जेज़ हैं। वो बड़े मगरूर अंदाज में बोला। ठीक है, मिल जाएँगे। अब ये बताओ, ज़रग़ाम कैसा इंसान है? खड़ूस, बदलिहाज़, बदतमीज़ पुलिस ऑफ़िसर। नेक, खरा, अच्छा इंसान, हर किसी की मदद करने वाला, दूसरों के दुःख-दर्द में शामिल होने वाला, मोहब्बत करने वाला। ओवर एक्टिंग बंद कर लो वरना 1 रुपया नहीं मिलेगा, उसने वली की बात काट कर कहा। क्या पता, सच सुनने के बाद आप मुझे इस ऑफ़िस से निकाल कर बाहर मारें। है तो आपके ज़रग़ाम सुल्तान की बीवी। वो बुरा-सा मुँह बनाकर बोला। मैंने तुम्हें हायर किया है, तो मुझे ज़रग़ाम के बारे में सब पता करके दोगे, समझे तुम? उसने अपनी बात पर ज़ोर दिया। ठीक है, तो मतलब इस वक़्त मैं ड्यूटी पर हूँ। ज़रग़ाम साहब बहुत खड़ूस हैं, झूठ भी बोलते हैं, बल्कि ये समझिए सच तो कभी बोला ही नहीं। हर काम छुप कर करते हैं, फिर बहुत अच्छे तरीके से मुकर जाते हैं। तशद्दुद करना इन्हें बहुत पसंद है। इसके अलावा अपनी सौतेली माँ के बड़े दुश्मन हैं। लोगों की जान निकालते वक़्त साँस लेने का भी मौका नहीं देते। अब इतनी भी बकवास ना करो। मोमना ने चिढ़कर कहा, इन बातों पर वो कैसे यकीन कर ले? जो सच था, वो मैंने बता दिया। वो नख़वत से बोला। बस फ़ज़ूल हो, तुम भी खैर। रेस्टोरेंट का काम देखना ना स्कूल का भी। मोमना ने बात बदल दी। ये दोनों मियाँ-बीवी तो हुक्म ऐसे करते हैं जैसे मुझे कोई दूसरा काम ही नहीं। जी, बहुत बेहतर, मगर अभी स्टाफ मीटिंग रखी है, ताकि आपसे सब वाकिफ़ हो जाएँ और आप भी स्टाफ से मिल लें। वली ने मुस्कुराहट के साथ बात ख़त्म की। मोमना सोच में पड़ गई। उसे तो बिज़नेस की अलिफ़बे भी नहीं आती। कोट की जेबों में हाथ डाले वो तेज़ी से चल रहा था। शदीद बर्फ़बारी ने हर चीज़ को अपनी लपेट में ले रखा था। फिर वो रुक गया, नज़र उठाकर क्लिप का नाम पढ़ा, फिर अंदर दाखिल हो गया। अंदर तेज़ म्यूज़िक चल रहा था और लड़के-लड़कियाँ बंदरों की तरह उछल रहे थे। वो सबको इग्नोर करता एक लड़की के करीब जाकर खड़ा हो गया। उसके बाल सुर्ख थे, रंगत सफ़ेद, चेहरा गुलाबी-सा था। वो बेहद खूबसूरत लड़की थी। उसने घुटनों तक आता स्कर्ट पहन रखा था। हाथ में वाइन का ग्लास पकड़े वो किसी लड़के से बात कर रही थी और उसके कान के करीब जाकर धीरे से बोला, हेलो ट्यूलिप। वो लड़की पलक झपकने से पहले चौंक कर पलटी, बेयकीनी और हैरत से उसे देखने लगी। ज़रग़ाम, ओह माय गॉड, तुम कब आई न्यूयॉर्क? वो खुशगवार हैरत से पूछ रही थी। सोचो, सोचा अपनी बीवी को इंतज़ार करवाना अच्छी बात नहीं है, उसने सर्द लहजे में कहा। वो हल्का सा मुस्कुराई। तो तुम्हें पता चल गया, वैसे तुम्हारी बीवी बनने में मुझे तो कोई एतराज़ नहीं। वो मुस्कुराते हुए बोली। ज़रग़ाम ने कुछ नहीं कहा। सुबह कहाँ मिलोगी? कुछ देर बाद उसने कहा, अपने फ्लैट पर। ठीक है। वो उसे एक नज़र देखता हुआ बाहर आ गया। फिर अगली सुबह वो इसके दरवाजे के बाहर था। उसने दस्तक दी। दरवाज़ा 20 साल के लड़के ने खोला जिसके बाल ट्यूलिप की तरह सुर्ख थे और सिला की तरह भी। वो इसे चंबे से देख रहा था। पीछे से ट्यूलिप आई।
اسے دیکھ کر اس کے قریب آئی تھی۔ میرے گھر میں خوش آمدید، وہ خوشگوار لہجے میں بولی۔ وہ لڑکا سامنے سے ہٹ گیا، زرخام اندر آ گیا۔ چھوٹا سا فلیٹ تھا جس میں 2 کمرے تھے۔ وہ صوفے پر بیٹھا۔ میں کافی بنا کر لاتی ہوں۔ وہ کچن میں جانے لگی۔ ضرورت نہیں، جو پوچھنے آیا ہوں اس کا جواب دو۔ اس نے سختی سے بات کاٹ دی۔ وہ کندھے اچکا کر اس کے سامنے بیٹھ گئی۔ پوچھو۔ زرخام کچھ سوچتے ہوئے اسے دیکھا۔ وہ شیشے کے سامنے کھڑی خود کو دیکھ رہی تھی۔ آج بھی وہ خوبصورت لگتی تھی، مگر روح سے کم۔ اس نے خود پر پرفیوم اسپرے کیا۔ مسلسل اس کے دماغ میں زرخام چل رہا تھا۔ وہ جان چکی تھی اس وقت وہ کہاں ہے۔ اس سے پہلے وقت اس کے ہاتھ سے نکل جائے، اسے جلد از جلد اپنی جان چھڑانی تھی۔ اس نے گلے میں موتیوں کی مالا سیٹ کی، پھر بیڈ سے اپنا پرس اٹھایا۔ اچانک فون پر رنگ ہونے لگی۔ انجان نمبر تھا۔ وہ سمجھ گئی یہ کس کا نمبر ہے۔ نہ چاہتے ہوئے بھی اس نے فون کان سے لگا لیا۔ کیسی ہیں میڈم؟ خوشگوار انداز تھا۔ وہ اندر تک سلگ گئی۔ تم میری جان چھوڑ کیوں نہیں دیتے؟ چاہتے کیا ہو تم؟ غصہ تو نہ کریں، آپ کے خوبصورت چہرے پر اچھا نہیں لگتا۔ خیر یہ بتائیں، آپ سلطان صاحب کو کب بتائیں گی؟ دیکھو، ہم ڈیل کر لیتے ہیں۔ تمہیں جتنا پیسہ چاہیے میں تمہیں دوں گی۔ اچھا، پھر مجھے سوچنے دیں۔ آپ کی بہن حرم، جس کا نام آپ نے فرضی رکھا ہے، 3-4 کروڑ اس کے۔ سلا نے اس کی بات کاٹ دی۔ وہ میری بہن ہے، اس سے سلطان کو کیا مسئلہ ہوگا؟ مسئلہ وہ نہیں ہے سلا میڈم، سوچیں جب سلطان کو پتہ چلے گا آپ کا ایک ناجائز بیٹا ہے جس کو آپ 18 سال سے پال رہی ہیں، وہ بھی سلطان کے پیسوں سے۔ اس کے علاوہ اگر میں انہیں بتا دوں کہ ان کی بیوی کو آپ نے قتل کیا تھا تو سوچیں وہ آپ کے ساتھ کیا کریں گے؟ سلا کا چہرہ ایک دم سے پیلا پڑا تھا۔ تم ایسا نہیں کرو گے، میں تمہیں منہ مانگی قیمت ادا کروں گا۔ ٹھیک ہے، 5 کروڑ چاہیے مجھے۔ مل جائیں گے۔ جگہ اور وقت خود میں آپ کو بتاؤں گا۔ اس نے اتنا بول کر کال کاٹ دی۔ سلا نے ڈھال سی بیڈ پر بیٹھی۔ وہ جانتی تھی اسے کیا کرنا ہے۔ 2 دن بعد وہ سنسان سے علاقے میں تھی۔ اس کے ہاتھ میں سیاہ بیگ تھا، چہرے کے گرد اسکارف لپیٹ رکھا تھا، آنکھوں پر سیاہ گلاسز۔ وہ آدھے گھنٹے سے انتظار کر رہی تھی۔ 5 منٹ بعد وہ چلتا ہوا آ رہا تھا۔ چہرے پر ماسک تھا۔ اس نے بیگ پر گرفت سخت کی۔ اب وہ اس کے سامنے تھا۔ کیسی ہیں میڈم؟ وہ خوشگوار لہجے میں بولا۔ پیسے پکڑو اور میری زندگی سے نکل جاؤ، سلا نے نفرت سے کہا۔ پورے لے کر آئی ہیں نا؟ وہ ذرا محتاط ہوا۔ پیسے پورے ہیں تو مجھے گارنٹی دو کہ دوبارہ مجھے بلیک میل نہیں کرو گے۔ میں پاکستان چھوڑ کر جا رہا ہوں سلا میڈم۔ یاد رکھنا اگر دوبارہ تم میرے راستے میں آئے تو زندہ نہیں بچو گے۔ وہ شدید غصے میں تھی۔ اوہ، میں تو ڈر گیا۔ وہ زور زور سے ہنسنے لگا۔ بکواس بند کرو اپنی، اس نے غرا کر کہا۔ ٹھیک ہے ٹھیک ہے، اس نے ہاتھ اوپر کرتے ہوئے کہا۔ سلا نے بیگ اسے پکڑایا۔ وہ کھولنے کے لیے نیچے جھکا۔ اگلے ہی پل اسے اپنے سینے میں کوئی چیز آر پار ہوتی ہوئی محسوس ہوئی۔ تکلیف کی شدت سے وہ زمین پر گر گیا۔ خون تیزی سے بہنے لگا۔ وہ اس کے قریب بیٹھی۔ اس کے ہاتھ میں چھوٹا سا پسٹل تھا جس میں سلنسر لگا ہوا تھا۔ تم مجھے نہیں جان سکے، اگر میں 2 لوگوں کو مار سکتی ہوں تو تمہیں بھی مار سکتی ہوں۔ غصے سے کہتی وہ بیگ اٹھا کر چلنے لگی جبکہ ولی کو اپنا آپ تاریکی میں ڈوبتا ہوا محسوس ہو رہا تھا۔ سلطان مینشن میں 18 سال پہلے کی طرح رش تھا۔ سفید لباس پہنے لوگوں کی کثیر تعداد تھی۔ ہانیہ مومنا کے ساتھ کھڑی تھی۔ لان میں مرد ہی مرد تھے۔ دونوں اندر عورتوں کے ساتھ بیٹھی تھیں۔ مجھے یقین نہیں آ رہا، سلا مر گئی؟ ہانیہ نے نظریں سامنے رکھتے ہوئے اس سے کہا۔ مجھے تو خود یقین نہیں آ رہا۔ رات کو انہوں نے سب کو کوارٹر بھیج دیا۔ زرخام بھی گھر نہیں تھا، انکل بھی نہیں تھے۔ میں جب کمرے سے باہر آئی، ایکویریم میں ان کی لاش تھی۔ میں تمہیں بتا نہیں سکتی اس وقت مجھے کتنا خوف آیا۔ اس نے بھی دیکھے بنا جواب دیا۔ یار وہ اندر گر کیسے گئی؟ مجھے کیا پتا، انہوں نے خود ہی کل ایکویریم کو وہاں سے اٹھا دیا۔ خیر جو بھی ہوا بہت برا ہوا۔ مومنا خاموش رہی۔ لوگ تعزیت کے بعد چلے گئے۔ زرخام ہاسپٹل کے لیے نکل آیا۔ کل رات ہی وہ واپس آ گیا تھا۔ سلا کی اچانک موت تو اسے خود بھی سمجھ میں نہیں آئی۔ اس کی بہن سے مل کر آیا تھا۔ اس کے بوائے فرینڈ نے سلا سے اچھے خاصے پیسے لیے تھے۔ اس کے علاوہ وہ ہر مہینے حرم کو پیسے بھجواتی تھی اپنے بیٹے کے لیے۔ اگر اسے کل رات دیر ہو جاتی تو ولی کو بچانا ناممکن تھا۔ سلا نام اب اس کی زندگی سے جا چکا تھا۔ کیا سوچا تھا؟ ابھی وہ جو اسے تھوڑا اور ٹارچر کرے گا، مگر وہ پہلے ہی دنیا چھوڑ گئی۔ دروازہ کھول کر وہ اندر آیا۔ ولی جاگ چکا تھا۔ نڈھالسا ہسپتال کے بستر پر پڑا ہوا تھا۔ وہ چلتا ہوا اس کے قریب آیا۔ لالچ بری بلا ہے، اس نے جتایا۔ لالچ نہیں،
سیلا ڈائن بری بلا ہے، نڈھال آواز میں وہ بولا۔ وہ مر چکی ہے، ابھی کچھ دیر پہلے ہی اسے قبر میں اتارا ہے۔ سرغام کی اطلاع پر اس کا منہ کھل گیا۔ اگلے ہی پل اس کے ماتھے پر بل پڑ گئے۔ اس نے ناگوار نظروں سے سرغام کو دیکھا۔ اگر آپ یہ کہنے والے ہیں کہ آپ نے میرے لیے سیلا کا انکاؤنٹر کر دیا تو معاف کر دیجیے گا۔ مجھے آپ کے کسی جھوٹ پر اعتبار نہیں ہے، نہ ہی آپ مجھے تسلیاں دیں۔ میں اس اسپتال سے نکل کر اس کے ایکویریم میں ڈبو ڈبول کر ماروں گا اسے۔ وہ دانت پیس کر بولا۔ وہ اپنے ایکویریم میں ڈوب کر ہی مری ہے، مگر مجھے یہ بات سمجھ میں نہیں آ رہی، وہ مر کیسے گئی؟ زرغام سنجیدہ تھا۔ کیا آپ سیریس ہیں؟ وہ حیرت سے بولا۔ میرا اور تمہارا مذاق ہے کیا؟ وہ بگڑ کر بولا۔ نہیں، مذاق تو آپ کا صرف اپنی بیوی کے ساتھ ہے۔ خیر، ایسا کیسے ہو سکتا ہے؟ وہ بھی پریشان ہو گیا۔ ڈیڈ نے پوسٹ مارٹم نہیں کروانے دیا، ورنہ پتہ چل جاتا۔ خیر، جیسے بھی مری اچھا ہوا، اگر نہ مرتی تو میں ضرور اس کا قتل کر دیتا۔ وہ جل کر بولا۔ تم کیسے ہو اب؟ زرغام نے نرمی سے پوچھا۔ جیسے گولی کھانے کے بعد سب ہوتے ہیں، انتہائی بیمار۔ اس بار اس کی آواز میں مزید نکاہت تھی۔ ٹھیک ہے، تم ریسٹ کرو، مجھے جانا ہے، ابھی شام مومنا آئے گی تمہیں دیکھنے۔ ولی خان خاموش رہا۔ زرغام مزید کچھ کہے بغیر باہر آ گیا۔ آدھے گھنٹے بعد وہ جبرائیل کے گھر کے باہر تھا۔ اس نے دروازہ کھولا اور اندر آ گیا۔ گلاب ہمیشہ کی طرح خوبصورت لگ رہے تھے۔ گھر میں خاموشی تھی۔ جبرائیل صوفے پر آنکھیں موندے نیم دراز تھے۔ وہ ان کے قریب آ گیا۔ دفنا دیے اسے؟ بنا آنکھیں کھولے انہوں نے پوچھا۔ جی دفنا دیا۔ خیر، آپ سنائیں اس طرح کیوں لیٹے ہیں؟ طبیعت ٹھیک ہے؟ وہ ان کے ماتھے پر ہاتھ رکھتے ہوئے بولا۔ بس ایسے ہی لیٹا تھا۔ خیر یہ بتاؤ، کچھ پتہ چلا اس کی موت کا؟ جبرائیل اٹھ کر بیٹھے۔ کچھ پتہ نہیں چلا، پوسٹ مارٹم بھی نہیں کروانے دیا ڈیڈ نے۔ وہ اتنی اچانک گئی، مجھے تو یقین نہیں آ رہا۔ زرغام نے گہرا سانس لیا۔ اللہ مغفرت فرمائے اس کی۔ میں اب آمین نہیں کہوں گا۔ اس کی بات سن کر جبرائیل مسکرائے۔ مرنے والوں کو معاف کر دینا چاہیے۔ اب آپ واپس آ جائیں گھر، کب تک اکیلے رہیں گے؟ وہ سنجیدگی سے پوچھ رہا تھا۔ میں خوش ہوں، جہاں بھی ہوں۔ میرے اور مومنا کے لیے ایک بار آ جائیں۔ میں تمہارے لیے کچھ کھانے کو لاتا ہوں۔ وہ بات بدل کر اٹھ گئے۔ زرغام نے سر جھٹکا اور کچن میں آ گیا۔ آج وہ کچھ اسپیشل بنانے والے تھے۔ ریسٹورنٹ کا کام ختم ہونے والا تھا۔ اسکول کی بلڈنگ تیار تھی۔ ولی کے صحت یاب ہونے تک وہ آفس جاتی تھی۔ اس کے لیے بہت مشکل تھا، مگر وہ بہت سی چیزیں سمجھ چکی تھی۔ زرغام کے ساتھ اس کا رویہ پہلے جیسا ہی تھا، کچھ نہیں بدلا تھا۔ وہ اب اپنا بچا ہوا وقت صالحہ کے ساتھ گزارتی۔ اب وہ پہلے سے بہتر کوکنگ سیکھ چکی تھی۔ صالح کے ساتھ اس کی محبت بھی بڑھتی جا رہی تھی۔ نور کی شادی پر بھی وہ اس کے ساتھ گئی تھی۔ سب عورتوں کے ساتھ بھی اب اس کی گہری دوستی ہو گئی تھی۔ صالحہ کی بلی اور بکری بھی مومنہ سے مانوس ہو چکی تھی۔ سلطان اب اس سے کچھ بات کر لیا کرتے تھے۔ وہ آج صالحہ کے ساتھ سبزیاں لگا رہی تھی۔ نئے موسم کی نئی سبزیاں۔ ان کا چھوٹا سا گارڈن تھا۔ وہ اسے بتا رہی تھی کہ کون سا بیج کیسے لگانا ہے۔ امی، آپ نے بتایا تھا آپ کی بیٹی بھی ہے، کبھی اس سے ملاقات نہیں ہوئی آپ کی؟ سنہری سنہری دھوپ میں صالحہ کا چہرہ بھی ہم رنگ لگ رہا تھا۔ آتی ہے ملنے مجھے، کبھی کبھی۔ ویسے وہ ناراض ہے اور مجھے پسند بھی نہیں کرتی، انہوں نے مسکرا کر کہا۔ مومنہ اکثر سوچ کر رہ جاتی، وہ کیسے ہر بات مسکرا کر بول دیتی ہے۔ آپ جیسی ماں کو کوئی کیسے ناپسند کر سکتا ہے؟ کوئی آپ سے کیسے ناراض رہ سکتا ہے؟ وہ اداسی سے بولی، جیسے تم اپنی ماں کو ناپسند کرتی ہو۔ آپ اپنا موازنہ اس عورت سے نہ کریں۔ مومنہ کے لہجے میں حقارت تھی۔ صالحہ نے افسوس سے اسے دیکھا۔ اپنی ماں کو معاف بھی تو کر سکتی ہو۔ وہ اس کا چہرہ دیکھ رہی تھی۔ میرا اس عورت سے کوئی واسطہ نہیں، وہ جیسی بھی تھی مجھے کوئی فرق نہیں پڑتا، میری تو ماں آپ ہے۔ آخری بات پر وہ مسکرائی اور ان کا چہرہ دیکھ رہی تھی۔ ان کی اگلی بات سن کر وہ ساکت رہ گئی، بالکل خاموش ہو گئی اور ان کا چہرہ دیکھنے لگی۔ شام کو وہ گھر واپس آئی تو زرغام کمرے میں پہلے سے موجود تھا۔ اس نے بیگ ٹیبل پر رکھا اور فریش ہونے چلی گئی۔ واپس آئی تو وہ آنکھیں موند کر لیٹا ہوا تھا۔ وہ بیڈ کے دوسرے کنارے پر بیٹھ گئی اور خاموشی سے بیڈ پر انگلی سے گول گول دائرے بنانے لگی۔ چور نگاہوں سے اسے بھی دیکھ لیتی۔ جب کتنی ہی دیر وہ کچھ نہ بولا تو اکتا کر وہ خود بولی، سنو، مجھے تم سے بات کرنی ہے۔ زرغام نے چہرہ موڑ کر دیکھا۔ بولو، میں سن رہا ہوں۔ واپس آنکھیں بند کرتے ہوئے وہ بولا، میں چاہتی ہوں پاپا دوسری شادی کر لیں۔ اس نے سنجیدگی سے کہا۔ زرغام نے چونک کر اسے دیکھا۔ تمہیں یہ خیال کہاں سے آ گیا؟ وہ حیرت سے اسے دیکھ کر بولا۔ تم بابا سے بات کرو، وہ شادی کر لیں۔ اچھا، کس کے ساتھ وہ شادی کریں یہ بھی بتا دو۔
वो मुस्कुराया। साले आंटी से, उसने जल्दी से बोल दिया। ज़रग़ाम एकदम उठ बैठा। तुम्हारा दिमाग ठिकाने पर तो है? उसके रिएक्शन पर वो कन्फ्यूज़ सी हो गई। इसमें गलत क्या है? बाबा अकेले रहते हैं और साले आंटी को भी सहारा मिल जाएगा। उसने वज़ाहत दी। तुम्हें ज़रूरत नहीं इतनी फ़िक्र करने की। बाबा कभी नहीं मानेंगे और ना साले आंटी। उसने दो टोक कहा। क्यों नहीं मानेंगे? मैं खुद मना लूँगी। दोनों को। बाबा मेरी बात नहीं टालते। वो ज़िद्दी लहजे में बोली। पूरी दुनिया की फ़िक्र है तुम्हें, सवाए मेरे। ज़रग़ाम ने बात बदल दी। तुम्हें क्या हुआ है? अच्छे भले तो हो। वो हैरानगी से बोली। मैं सोच रहा हूँ हम एक एनजीओ बनाएं। ज़रग़ाम ने इसका हाथ अपने हाथ में लिया। मैं भी कब से सोच रही हूँ। वो भी पुरसोच अंदाज में बोली। मगर तुम ज़्यादा बिजी हो जाओगी। स्कूल, ऑफिस, फिर एनजीओ कैसे मैनेज करोगी? हानिया है ना मेरे साथ, हो जाएगा। ठीक है, वली को बोलता हूँ मैं रेस्टोरेंट की ओपनिंग के बाद हम एनजीओ का काम शुरू करेंगे। मोहना के चेहरे पर मुस्कुराहट आई। मैं बाबा से शादी के बारे में बात करूंगी कल। उसने जता दिया कि वो बात भूली नहीं। मोहना कोई बेवकूफ़ी मत करना, मैं तुम्हें वार्न कर रहा हूँ। सरगाम ने सख्ती से कहा। मैं बात करूंगी बाबा से और आंटी से भी, जो होगा देखा जाएगा। वो संजीदा हो गई। सरगाम ने कोई जवाब न दिया। मोमना का हाथ अपने बालों पर रखकर उसने आंखें मूंद लीं। मोमना बहुत नरमी से अपनी उंगलियां इसके बालों में चलाने लगी।